ये नहीं है आगे में ये गाड़ी टायरा में खोलो गाड़ी खोलो जी नहीं जा लेके सजा ही इथों तक बस लेके नहीं सकता नहीं जगह ही है नहीं थले टिकन वाली इसमें चौक में तेरे मिल जाएगा चौक में टाइम मिल जाएगा साड़ी काम हो रहा तो काम करिए जिस काम है थल्ले वाली गोली तो बाहर एच आ देख कितना फर्क है चल बस थल्ले में शॉट मार थल्ले शॉट मार एक मिनट बारह देवी खान चुकी है चिमटा बुश चिमटे भी खोल लिए छोड़ हां ना गन मार दे थोड़ी देर थोड़ा चल करो सारा चला चल जाओ कर ले
फसा उधर चिंता देखो नहीं क्या देखो बस चाबी लिया पहले चाबी नाल देखा करो चलो ਇਹਦਾ ਮੁਕਾਬਲਾ ਕਿੱਥੇ चलो चलावा रबड़ ला दी चला लियो चल चलाओ पहले इन छड़ दे बाद करांगे बुद्धि नहीं है ये को मैं पूछूंगा कौन
गाने बा की दबाई साफ कर लीजिए जरा इन्हें वाह मार रस्ते पे वो बेचारे गए सही बजे रस्ते तीन जैकेट खाने में ऐडी रख चाहिए ये ना तेरे पहले काम कर दो चले लाजमी टेंशन नहीं मैं होने जाना जिन्ना ਤੈਨੂੰ ਦੋ ਗੱਲਾਂ ਸੁਣ ਲਾ ਕਿਹੜੇ ਟਾਇਰ ਪਵਾਉਣੇ ਤੇ ਦਾਦੀਆਂ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਦਾਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਨਹੀਂ ਹੋਣਗੀਆਂ ਨਵੇਂ ਟਾਇਰ ਪਾਉਣੇ ਆ ਸੇਮ ਸਾਈਜ਼ ਦੇ ਟਾਇਰ ਪਾਉਣੇ ਆ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਤੈਨੂੰ ਕਹੀ ਜਾ ਕਿਉਂਕਿ ਯਾਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਗੱਲਾਂ ਮੇਰੇ ਕੰਨ ਨਹੀਂ ਸੁਣਦੇ ਮੈਂ ਜੈਨ ਟਾਇਰ ਪਾਉਣੇ ਆ ਜਿਹੜੇ ਸਾਈਜ਼ ਦੇ ਹੈਗੇ ਸਹੀ ਆ ਇੰਡੋਨੇਸ਼ੀਆ ਜਾਂ ਜਾਪਾਨੀ ਟਾਇਰ ਇਹ ਸਭ ਤੋਂ ਸਸਤੇ ਟਾਇਰ ਇਹ ਹੁੰਦੇ ਆ ਨਵੀਂ ਗੱਡੀ ਦੇ ਕੱਢ ਦਿੰਦੀ ਹੈ ਹਾਰਡ ਹੁੰਦੇ ਆ ਟਾਇਰ ਕਿੰਨਾ ਕੱਟ ਮਿਲਿਆ ਚੱਲਿਆ ਬਹੁਤ ਆ ਮੇਰੇ ਕੋਲ ਹੁਣ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਏਗਾ ਜੇ ਹੁਣ ਘਟਾਊਗੀ ਨਾ ਫਿਰ ਵੀ ਬਜਾਵਾ ਲੈ ਤੂੰ ਤਾਂ ਲਾਉਂ ਚਲੋ ਤੇ ਮਾਰ ਲੰਮਾ ਚਲੋ ਲੈ ਮਾਰ
ਮਾਰੀ ਦਾ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਖ ਸਕਦੇ अच्छा मेरे ख्याल तो कम की ना कौन हो गया ना इंजन वैसी क्या बात है सारी जदीद हो रहे यार ये और मोबाइल लंदा वो और लंदा ਇਹ ਮੋਟਾ ਹੁੰਦਾ ਉਹ ਪਤਲਾ ਹੁੰਦਾ